हाँ सा, भैरवनाथ कैसेट बेंगलोर, निर्माता पिंटू जी बैंसला बेंगलोर, सहयोग में शंकरलाल जी डिया, गांव पृथ्वीराज खेड़ा। जाना। हाँ, मोटी हो गए। भगवान, ई पछेवड़ा में ओ काई चालो। ओ काई चालो है भाई? जणे सवाई भोज देख र हाँ, बोलिया सा। कियो नी लूट्या जाता लायरा। हाँ सा। अर नी लूटी चढ़ती बरात। नाग पहाड़ में जोगी मिलियो राणी सा, बे कर दिया औरां के मायने उजास। ए राणी सा, नी तो कोई गाम में मायरा। हाँ, लूट्या भाई। अर नी कोई सेठ साहूकाराणी जाना। हाँ, लूटी गए। मैं नाग पहाड़ का डूंगर में गियो। हाँ सा। एक साधु के पल्ले। हाँ, पड़िया गए। वो साधु मने माया तो दीनी। दीनी सा। पण राणी सा, मैं तो बी माया ने गमार। हाँ, आयग्या के। साडू माता बोली, वा रे भोळा भगवान। हाँ सा। इयान की थाने माया दीनी। दीनी सा। फेर भी थे तो माया ने गमार। गमा दीनी गियो। सवाई भोज बोल्या रे राणी सा। हाँ सा। के काले बा धूणी तो मैं देख। देख रहे हूँ मैं। आज रे ने गाय के लारे मैं पाछो। हाँ, पाछो जाऊंगे। अब शाम की बगत हुई है। हुई है सा। गाय काई करियो, टळे गायां न्यारी। हाँ सा। ए बाबा जाली धूणी कने भीर। भीर हुई है सा। तो नाग पहाड़ में गाय के तामाड़ो। पड़ियो है सा। बाबो जी गुफा के बारे। हाँ, निकलिया। मुंडा के है ने सवाई भोज निजर में। आया है सा। बाबो जी बोल्या रे बच्चा। हाँ। काले आपने मैं 12 बरस की गुवाली दी। हाँ, साथे चुकाई भाई। हाँ, आज पाछा कैते आया? पाछा कन आया होगा। तो सवाई भोज बोल्यो, बाबा जी। हाँ सा। आज मैं ग्वाली में नहीं आया। ग्वाली खातर कोनी आयो हूँ। अरे बाबा जी, मैं आपने गुरु बणावा ने आया हूँ। किया करे? हाँ। के गुरु बिने माळा फेरता रे गुरु बिने करता दान। दान। बे दान तो हराम है भाई, बाचो वेद पुराण। पुराण। बाबा जी, गुरु बिने कोई भगवान को नाम लेवा। लेवे सा। तो वो ही मारो अपण है। है कियो। गुरु बिने कोई ने दान पुण्य करा। करा सा। तो वो ही म्हाको अपण है जी कियो। तो बाबा जी, हाँ। इन वास्ते मैं आपने गुरु बणावा आया कियो। गुरु बणावा का नाम लिया। लेना है सा। शंकर भगवान देख र। हाँ, बोलिया। ए बच्चा, हाँ। आप एड़ो काम करोगे। के पहली तो खुदा बट्या। हाँ सा। अर ऊपर कड़ा चढ़ा दियोगे। मायने तेल का पीपा और दियोगे। आठ उकाळिया तेल आ जावे। आ जावे सा। तो पछे आपने मैं चेलो। हाँ, बणाओगे। तो सवाई भोज काई करियो, खोद ही बट्या। हाँ सा। अर बट्या के ऊपर कड़ा। हाँ, चढ़ा देना। मायने तेल का पीपा। और देना है सा। सवाई भोज काई करियो, बैठा बैठा के कड़ाव के नीचे लाठा। देना है सा। आठ उकाळिया तेल आयो। आयो है सा। शंकर भगवान देख र। हाँ, बोलिया। बच्चा। हाँ। आप पहली ई कड़ाव के सात परकमा। परकमा दोगे। ए पछे मैं आपने चेलो। हाँ, बणाव सा। तो आगे तो सवाई भोज भीर। हो गए सा। लारे शंकर भगवान भीर। हो गए सा। तो फिरता फिरता। हाँ। ए सातवां अड्डा के मायने। आया है सा। शंकर भगवान काई करियो, घाल सवाई भोज में। हाँ, बात। एक के कड़ाव में पटकबा की। विचारी है सा। तो सवाई भोज तो मरड़ावती मूछां दूधां का धोयोड़ा मल मोट्यार। हाँ जी गियो। कड़ाव के मायने दे गेडी को सारो। हाँ, सारो। कड़ाव के पहले छेड़े जार। ऊभा रिया है सा। सवाई भोज बोलिया रे बाबा जी, चोखा चेला मुंडिया। चोखा चेला मुंडिया गया। अब ई कड़ाव के मायने मारो हीण होम कर देता। हीण होम कर देता गया। शंकर भगवान बोलिया रे बच्चा, हाँ। तू चेलो बणवा के काबल ही कोनी। सॉरी श्रीमान सुगना जी फामड़ा, बोलो देव दरबार की जय। हाँ सा। तो सवाई भोज बोलिया रे बाबा जी। हाँ सा। मैं हाँ गायां का ग्वाळ। ग्वाळ हाँ के। तो बाबा जी, हमें बुद्धि कम है। है कियो। तो पहली दो ही परकमा आप देवो। आप देर बताओगे। हाँ, तो पछे लारे म्हे दे दियो। हाँ, दे देवांगे। अब आगे तो शंकर भगवान भीर। हो गए सा। लारे सवाई भोज भीर। हो गए सा। तो फिरता फिरता भी सातवां अड्डा में। हाँ, आया है सा। तो सवाई भोज कांई करियो, घाल बाबा जी के मांयने। हाँ, बात है। है के कड़ाव के मांयने। पटक दीना है सा। अब आ डुकालियां तेल आयोड़ो सा। बाबो जी कड़ाव के मांय पड़ता ही खत्म। खत्म हो गए। सवाई भोज मन के मांय विचार। हाँ, करियो सा। के भगवान, आपां तो आया हां गुरु बणावा। हाँ सा। है आपां तो अठे बाबा जी ने खत्म। खत्म ही कर दीना भाई। आपां करियोड़ी भक्ति जोगी की एड़ी गमा दी। गमा दीनी के। तो शंकर भगवान केड़ो काम करियो है सा। अब शंकर भगवान एक रूप का दो ही रूप। हाँ, धर्या है सा। तो एक रूप तो कड़ाव के मायने। हाँ, पड़ियो सा। एक दूसरा रूप धार परा। हाँ सा। सवाई भोज के मूंडा के आर खड़ा हो गए सा। तो केवे। हाँ। के है तो शंकर भगवान। हाँ सा। पण रूप धारबा के कारण जी ने रूपनाथ। रूपनाथ जी राजा है। तो सवाई भोज बोल्या, रे बाबा जी। हाँ सा। ओ कांई काम करियो? हाँ सा। के एक तो कड़ाव के मायने पड़िया हो गए। एड़ा का एड़ा और दूसरा कठूं। और कठूं बापरिया हो गए। बाबा जी, थां जियान का बाबा जी। हाँ। ई डूंगर में गुरु कता कांई? कता कांई है भाई? शंकर भगवान बोल्या, रे बच्चा। हाँ सा। म्हांको कड़ाव के मांय कांई बळे? हाँ, कांई बळे भाई? आप एड़ो काम करो। हाँ सा। के सोना को चटियो तो हाथ में। हाँ, ले लियो गे। आ कड़ाव के मायने म्हारी देह पड़ी है। पड़ी है सा। कोई देह ने अठी बिठी गिरोळबा। हाँ, गिरोळो गे। भगवान की रचना हो जावे। हो जावे सा। आ म्हारी देह भी सोना की। पूरी सोना की बण जावे। तो सवाई भोज कांई करियो, ले हाथ में सोना का। हाँ, चटियो। है के बाबा जी की देह ने गिरोळबा लाग्या है सा। तो गिरोळता गिरोळता। हाँ सा। बाबा जी की देह ने की पूरी सोना की। सोना की बण गई है। अब शंकर भगवान कांई करियो, काढ़ चटिया पूतळा ने बाहर। बाहर सा। अर सवाई भोज ने बख्शीश। हाँ, कर दीना। के बगड़ावता। हाँ। आ महादेव जी थाने आज माया। माया दीनी है भाई। ओ म्हारो सांकड़ो है। हाँ सा। इने माथा दीनूं काटो तो पगां दीनूं बधी गए। और पगां दीनूं काटोला तो माथा दीनूं। हाँ, बधी गए। दिन दूणी और रात चौगणी माया बण जाए सा। जे म्हारी माया का थे मेल माया बणाओ। हाँ सा। कोई थांऊं कदी माया निठे को नहीं दीखी हो। सवाई भोज बोल्या, रे बाबा जी। हाँ सा। अतरो भार तो म्हांऊं सहन नहीं वे। नहीं वे सा। बाबा जी, म्हाने तो माया अतीक देवो। अतीक ही चाहिए। के म्हांका सपना तो आ जावे। हाँ, दुनिया ने। और दुनिया का सपना आ जावे म्हाने की हो। बाबा जी, म्हाने तो माया अतीक ही। अतीक ही चाहिए सा। जरे शंकर भगवान देख बोल्या है सा। बगड़ावता, आज म्हारा वचन है। है की हो। के 12 बरस की तो देवां हां काया। काया। और 12 बरसां की देवां माया जी की हो। 12 बरस का तो जप है। हाँ। और 12 बरसां का ही तप है की हो। बगड़ावता, 12 बरसां बचे। हाँ सा। कोई काया रेवे, कोई थांकी माया। माया रेवे लेट। एक दुनिया के मायने नांव अमर।